ନା ତାଙ୍କ ନିଦ୍ରା ମୁଁ ଭାଙ୍ଗିବିନି। ଏଇଠି ତାଙ୍କ ପାଦ ପାଖରେ ବସି ତାଙ୍କୁ ମୁଁ ସ୍ୱପ୍ନରେ ଦର୍ଶନ ଦେବି। ଜ୍ଞାନ ପ୍ରାଣୀ ପାଦ ଦେବି ଗା मोर तो कहीं पुओ ना मु तो तारी माँ तू मो पुओ कोठु आसिला अरे के माँ के मते माँ बोले डाकुची ए माँ मु आसीची माँ अरे के तू अरे देखा दे मते माँ आखि खुली देख माँ मु आसीची माँ मु आसीची देख माँ मु आसीची तो निकटकू कोपी बड़ी बीच पुरुष को चक्रधारी नारायण कौन पे आसीचो कौचो को देखि बाको आसीचो अरे वो अपराध करिछि अन्याय करिछि अविचार करिछि वो ना मां तू किछि अपराध करिनु अपराध करिछि मो ये सृष्टि पालन करता होई ये दिन तोर दुख मोचन करि पारली नाही हाथ रे बिकेई धरी आखिर से दुख जंत्रणा सब दूर हो जाए कौन हो मुझे तो कथा हेनी तुम उपर अभिमान कर देखिए हम कुंडा के सुकुमार रूप नहीं जन्म
अरे मस्तक कौन चुराई कर नहीं जाऊँ किए तू तो परिचय कौन ऐसे किसी लो हैं किसी नो अरे मस्तक रखी तो किसी नो सत कह किए तू कौन लुचेई नहीं जाऊँ ଏଥିରେ କିଛି ନାହିଁ ମୋତେ କିଛି ଯିବାକୁ ଦିଅନ୍ତୁ ଚାଲରେ ରାତି ପାଇବା ପରେ ସବୁ ଅନର୍ଥ ହେଇଯିବ ଯିବାକୁ ଦିଅନ୍ତୁ ନାଇଁ ନାଇଁ ତତେ ମୁଁ ଜମା ଛାଡ଼ିବିନି କାହିଁକି ଜାଣିଛୁ ମୁଁ ଏ ରାଜ୍ୟର କଟୁଆଳ ଛାଡ଼ିଦେଲେ ମୋତେ ପୁଣି ସେଇ କାର୍ଯ୍ୟ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଜମା ଛାଡ଼ିବିନି ମୋତେ ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତୁ ମୋତେ କହ କିଏ ତୁ କ'ଣ ତୋର ପରିଚୟ କହ ମୋତେ ଚିହ୍ନିପାରୁନାହାନ୍ତି ମହାରାଜ ତତେ ଚିହ୍ନିବାର ମୋର ଆବଶ୍ୟକ କ'ଣ କିଏ ତୁ ମହାରାଜ ମୋତେ ଚିହ୍ନିପାରୁନାହାନ୍ତି ମହାରାଜ ଭଲ କରି ଦେଖ ମୋତେ ଭଲ କରି ଦେଖ ଆରେ କିଏ ଆରେ କାହାକୁ ତୁ ମହାରାଜ ବୋଲି କହୁଛୁ କହୁଛନ୍ତି ମହାରାଜ ମୋ ଆଖି କେବେ ଫାଙ୍କି ଦେଇ ପାରିବିନି ମୋ ଆଖି ଠିକ ଦେଖିଛି ସେ ମହାରାଜ ହଉଛନ୍ତି ମହାରାଜ ନାଇଁ ସେ ମହାରାଜ ମୁଁ ନୁହେଁ ସେ ମହାରାଜ ଦେଖ କରୁଛନ୍ତି ମହାରାଜ ତ ଅନେକ ଦିନ ଆଗରୁ ମରିଯାଇଛି अरे बाबा गोलोक बिहारी नारायण कभी प्रभु प्रभु मोर प्रणाम गिरंतु प्रभु मोर प्रणाम माने तो अति सहज पुत्र परिवर्ते कन्या जन्म है अंधकार गृह तमें दी जन अच्छ तमें जान तो जान किए अरे कौन पचारिबो से तते कहितिला गोटी कुटी करी 8 कोटी संतान मोर जन्म ताको पचारिबो से उत्तर दबो नारदଙ୍କ वाणी केबे मिथ्या हुए नाही नारद केबे मते मिथ्या कथा कहि नथिबे एमाने दी जन निश्चय लुचौछन्ति अरे देख आ जदि भी ये पुत्र परिवर्ते कन्या हेछि निश्चय ये माया करिथिबो विष्णु ये कन्या हो पुत्र हो ताको मो कोचाडी मारते अरे ये पुत्र हेतिले सिना तोर शत्रु हेतांता अरे ये परा कन्या तार विवाह कार्य करि देबो तोर निश्चय अरे ये अबला दुर्बला नारी ये केबे मरीछ मारिबोनी रे मरीष सिना मारिबोनी
অসুর মারিব অসুর। আরে কে আছে অসুর? অসুর কংস। ମୋ ପିତା ଲଗା ତ ପିତା ଲଗା, ମାତା ସିନା ଗୋଟାଏ କିନ୍ତୁ ପିତା ଦୁଇଟି। ମୋ ଦୁର୍ମିଳା ଉରସର ଜନ୍ମ, ନାମ ମୋର ଅସୁର କଂସ। ମନେ ରଖ। ଆଉ ସେଇ ହଳାହଳ ବିଷକୁ ଯେମିତି ମହାଦେବ ଆକଣ୍ଠ ପାନ କରିଥିଲେ, ଏ କଂସ ହଳାହଳ ବିଷକୁ ଆକଣ୍ଠ ପାନ କରିବ। ତ ମରଣ ବେଳେ ପାଖେଇ ଆସିଲା। ଆରେ ଦେଖ ନା